संगवारी हो, तो संगवारी हो, आप सब जम्मो संगवारी मन के स्वागत है संगवारी हो मोर नया ब्लॉग में। संगवारी हो, आज के ब्लॉग में मैं सुबेरे सुबेरे नाश्ता बनात बनात करत हूँ, मतलब अभी बनाहूँ मैं यहाँ फ्राई चावल। सुबेरे मतलब कल रात कन के ना चावल बच गे रहिस हे ज्यादा कन, शंकर ह तो दोस्त मन कर खाइस ना, तो बच गे रहिस चावल। तो एदे मैं यहाँ मस्त आलू वालू काट रहे हूँ, बघारहूँ मस्त भात ला, बघार के खाबो दोनों झन शंकर अउ मैं। अउ बाजू वाले रूम वाले दोस्त ने चाउमीन तको दे दिस, तो वो रातेच कन के बचे हे। कब कब तो जैसे तक बड़क देथे, नहीं तो कुछ नहीं, ऐसे होथे। तो फिलहाल अभी तो फटाफट से नाश्ता बना लेता हूँ, ओकर बाद खाना खाहूँ, ओकर बाद जाहूँ आज बाल कटवाए बर। देखो एकदम कैसे दिखत हे पूरा, आज कटवाना है, मतलब कटवाना ही है, कतको लेट हो लेकिन कटवाच के आहूँ आज, ऐसे सोचे हूँ। और इसी तेहुल नहीं धोना ड्रेस व्रेस तक को, काली एकदम अतेक धुरियाना था बोले, यही में कटवाहूँ, ओकर बाद धोहूँ ऐसे। लेकिन देखथन का होही जाए के बाद समझ में आही। अभी फिलहाल चलो नाश्ता बना लेथन फटाफट से। तभी संगवारी मैं मस्त मोर चावल एक नंबर बघार रहे हूँ। ये दे, चलो अब मस्त कर लेथन नाश्ता, चावल फ्राई एक नंबर, फ्राइड राइस बोलथे हमन, बघारे भात बोलथन ओका। तभी संगवारी हमर नाश्ता पानी मस्त एक नंबर हो गे। अब चलो मस्त चलथन हेयर कट करवाए बर बाल ला। बस एक दिक्कत है, वो दिन कस पोपट मत होए बस। वो दिन के हम बंद रहिस, कुछ नहीं, लेकिन आज सोमवार है, आज खुलना चाहिए मोला लगत है। अब नहीं पता सोमवार तक बंद रखथे का रखथे ना, जाके देखबो तब समझ में आही। तभी मैं मस्त निकल गया हूँ हेयर कट करवाए बर, बस स्टैंड तरफ जाहूँ, कहाँ जाहूँ, लेकिन वही है, आज मस्त सुबेरे सुबेरे ना घर पूरा सुनसान लगे। तो तभी संगवारी मैं मस्त सैलून पहुँच गया हूँ दे, और एक नंबर आज खुला है, आज पोपट नहीं हुई। तो चलो संगवारी, फाइनली मैं हॉट सीट में मस्त बैठ गया हूँ, एक नंबर वाले ये दे। अब कटवाहूँ बाल मस्त, बहुत बड़े हो गए अभी। How you feel about it? People say you ain't gonna be shit. Late nights staying up, wishing you was different. The pills inside your dresses, your only friend. Might take two or three, 'cause what's the difference? Slow it down, trying to make a change because your father moved you out of town. Used to be a city girl, but living in the country now. Used to be a open book, but now you keep it secrets. 'Cause they the only thing that never leaving. How you feel about me now? Would you wanna be me? How you feel about me now? Would you come and see me? How you feel about me now? Would you just believe me? I'm sorry I don't make it easy. How you feel about me now? How you feel about me now? I try, I cry, better luck next time. Sleeping through the day and night, just any तभी संगवारी हो, मस्त हेयर कट what हो गया एक नंबर। और कैसे दिखत हो तेन ला कमेंट करके बताओ सबो झन ह, जेन भी देखो तेन ह। वैसे ठीक ठाक लगत हे मोला, तो बाकी नहीं पता, भगवान जाने। अब चलो रूम फटाफट से तैयार वैयार हो जाथन मस्त एक नंबर वाले, कॉलेज भी जाना है ना। तभी संगवारी हो, मैं मस्त एक नंबर रूम पहुंच गया हूँ। अब चलो फटाफट से सबले पहली वाला काम करे लगी नहाए के, काबर कि एकदम बाल वाल गिरही तहन पूरा एती ओती बिखर जही, तहन अच्छा नहीं लगी। चलो मस्त फटाफट से नहाथन, ओकर बाद दूसरा कुछ भी काम करूँ। तो संगवारी हो, मैं मस्त नहा धो के एक नंबर तैयार हो गे रहे हूँ। ओकर बाद मैं गया हूँ फटाफट से कॉलेज, ओकर बाद ओती ला हूँ, फिर खाना पीना खा हूँ एक नंबर मस्त वाले। ओकर बाद मोला आतिस बहुत जोर से यार नींद, त मैं सीधा सूत गे रहे हूँ, तेन ह अभी उठत हूँ। देखो अतेक देर में खतरनाक सूत गे रहे हूँ। पूरा देखो ना कैसे दिखत है एकदम, मतलब नहीं सूते के प्लान रहिस हे, लेकिन ना सूत गया तो फिर सूत ही गया। क्लास तको रहिस हे, क्लास तको चेत नहीं है, सूत गया तो एकदम नींदेच पर गया। आधा घंटा बस सुतूं कि सुतत रहे हूँ, और करना 2-3 घंटा सुत गए पूरा आज के दिन। चलो अब मस्त थोड़ी फ्रेश व्रेश हो जाथन, तैयार वैयार हो जाथन मस्त। फिलहाल तभी संगवारी हो, मैं मस्त एक नंबर तैयार वैयार हो गया हूँ। और ना अभी मैं सोचत रहे हूँ कि बाहर घूमे जाऊँ कि, लेकिन बाहर के मौसम तो बहुत खतरनाक है, मतलब पूरा पानी गिरत है ना, पानी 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 पानी, एकदम पानी गिरत है। तो मैं बाहर न जाके सीधा से फटाफट से खाना बनाए के चालू कर दे रहे हूँ। मस्त एती चावल बनत है और सब्जी बन तक हो गए, मस्त बरबट्टी आलू है, एक नंबर सेंट तको मस्त आथे। आय हाय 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 हाय, अब भूख अउ लगत है, पता है। और मैं मस्त भात और रोटी आज दोनों बनात हूँ, काबर कि मोला ना एकदम से रोटी खाए के मन करत रहिस, त आटा ला सान के रख रहे हूँ, बस बनाए के देरी है। तो तो चलो बना लेथन अब रोटी मस्त, और भात तो चुरते हे, 10 मिनट में चुर जाही मस्त। तो अभी संगवारी में मस्त भात तो गए मोर हो गए, और इधर रोटी बना के तो एक नंबर चालू कर रहे हैं, एकदम मस्त फूलत हे वो, एक नंबर। देखो चपकू कहाँ फूलही, देखो फूलत हे। मस्त घर में फूलथे ना, इसने फूलत हे एक नंबर। ए देखो मस्त फूल। तभी संगवारी हो रोटी मस्त एक नंबर बन के तैयार हो गए। ए दे रोटी और सब्जी निकाल रहे हूँ। चलो खाथन, भूख लागत हे। शंकर प्रैक्टिस करे हे, ओकर बर भात तको बना तो आराम से खाही। मैं खा लेथों फटाफट से, भूख बहुत जोर से लागत हे मोला। तो अभी संगवारी हो मस्त एक नंबर खाना पीना हो गया मोरो, और इधर शंकर के तको एक नंबर, और एकदम मस्ती करत रहे अभी तो। और का बोलथे, चावल बने लेकिन खाए के मन नहीं करत हे, पता है काबर कि रोटी भी खा रहे ना मस्त एक नंबर वाले, तहन और चावल कहाँ खाबो, ऐसे टाइप से लगत हे। देखबो खाए के मन करी खाबो, नहीं खाए के मन करी नहीं खाना का मस्त वाले। अभी फिलहाल सुते हे रिहू हा, और महू अभी मस्त सुतने वाला रहूँ एक नंबर, मतलब इसने लेटे रहिबो, भूख लगी खाबो नहीं फिर। अउ चाय बना के तको पियन, तब कहाँ भूख लगी, मोला नहीं लगी भूख लगी। तो अभी संगवारी हो हमार मतलब खाना पीना के तो सवाल ही नहीं उठे, जितना खाना उतना बहुत है। अउ त चलो अभी तो सीधा सुतना छे। तो चलो संगवारी हो आज के ब्लॉग करते हैं यहीं पर खत्म। और वीडियो अच्छी लगी तो लाइक सब्सक्राइब शेयर जरूर करो संगवारी हो। ओके संगवारी हो, बाय। कौशल्या दशरथ के देखो फूलत हे। राम ललाट पे शोभित मस्त घर में फूलथे ना, इसने फूलत हे एक नंबर। ए देखो मस्त फूल। लक्ष्मण राम सिया।